कोरिया जिला के एकमात्र नगर निगम चिरमिरी म टोटल लॉकडाउन करे गए हे। ये लॉकडाउन 23 जुलाई ले 29 जुलाई तक कोरिया कलेक्टर सत्यनारायण राठौर के द्वारा घोषित करे गइस अउ चिरमिरी क्षेत्र म धार्मिक स्थल ला बंद रखे के भी घोषणा करे गइस, फेर एकर पूर्ण रूप ले उल्लंघन दिखाई दिस। बता दन कि नगर पालिका निगम चिरमिरी क्षेत्र अंतर्गत वार्ड क्रमांक 1 म नाग पंचमी के अवसर म पूर्ण लॉकडाउन होए के बावजूद भारी संख्या म लोगन साजा पहाड़ के नाग मंदिर म पहुंच गइन, जिहां भोग भंडारा होवत रहिस हे। कोरोना जइसे महामारी बर बनाए गए नियम के खुले तौर म उल्लंघन देखे गइस। इहां पूजा करे बर आए श्रद्धालु मास्क अउ सोशल डिस्टेंसिंग जइसे नियम के उल्लंघन करत साफ तौर म देखे गइस। मोके यहाँ पूजा करते कम से कम 20-25 साल हो गए हैं। और क्या मान्यता है यहाँ पर? यहाँ पर मतलब ये मानता है कि कोई भी अगर यहाँ पर अगर मांग करते हैं, से कोई परेशानी के विषय से, वो मतलब कुछ शांति होता है।